याय श्रियं वयोजनप्रत्योदतात् श्रियं वसानामृतत्तवाय भयन्ति सत्तत्समितत्तदत्यून् श्रियये वैनं तश्रियामाततादि सन्ततकं वृषावरिष्ठुत्यं सन्ततं सन्तीयते प्रजापशुभिः ओ ये धन्येता ओ महादेवस्य विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवस्य विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम नाद्यौ वरुणान्तरिक्षं महित्वा स्वस्ते देव्यदेव्यदेव्यदेव्येक्ति मन्नादमन्नादिहात्यायः कायं गौ प्रश्निरत्परमि रसनन्नादरं पुनः विदरंश प्रत्यस्वः त्रिवंशत्तामजराजति वाक्पदङ्काय शिष्ट्रिये प्रत्यस्य वहत्पुविः यस्य प्राणादपानन्दः सर्वधौरौचन यज्ञन्मविशशिवः यत्तावृत्तभरोत्तव मन्युना यदभत्य सुधर्पमत्रे धर्तवमनश्वो श्रीभयामसि यज्ञे मनुभवत्यश्च पृथिवी मनुतस्वचे आदित्या विश्वे देवा वसवः समापरन् यदिने देवी वसुन्धरा स्यादस्तसुता देवी वासवीः ब्रह्मोक्षसपितॄणां श्रोत्रं सत्कृत्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोदरीः महने सत्यायने सीतः समुद्रवती सावित्री मनो देवीमस्यति महोदरिणी महोदरिष्टे श्रीके यज्ञे यज्ञविभीषिणी इंद्रपत्नी व्यापिनी सुरसखी विहार आयुमदेश्वर जलसयनी श्रियंतारा च सत्यं परिमेदिः शोभरिधं काय कृष्णवक्रे मदीं देवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रेयसीं देवीं मां अच्युतवल्लभाम् ओम धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्धेषु धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् ओम धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्धेषु धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् श्वन्दश्रोता अमृतस्य भोपान् पुण्यामश्याभुभजनो प्रवाचम् अयीं देवीं विष्णुभक्तिं मचूर्यां प्रदीशां मेनागं प्रविशाजमायमाचर यजामः त्रेता विष्णुरुकायो विचक्रमे महीं दिवं पृथिवीमन्तरिक्षं यश्रोणेरिश्रव इच्छमानः पुण्यकुं श्लोकं यजमानाय कृण्वति गृणाति गृधवति सवितराधिपत्यै महेश्वरि सन्त्यरातानो अस्तु शिवादिशां विष्णुभक्त्यघोरा यश्वेशानः सर्वसोया मनोताः नरस्पतिर्मादिरिष्पोदवायुः सन्तु बाणा वाताभिनो गृह्णन्तु पृष्ठं बोधिवा तरुणप्रदिव्या अस्येषा जगतो विष्णुपत्नी महादेवस्य विष्णुपत्नी से तन्नो लीला प्रचोदयात् तन्नो लीला யாராவது பாட்டு பாடுங்க. என்ன இப்ப மறைக்காத எல்லாத்தையும் நீ ஒரு ஆள்